जी हई का करतानी? हई बताई जगत दुलारी जी द्वार पर आ गइल बानी और वो अभी तक तैयारी ना भइनी। बिहान पिया जइह बाजारे जाए के बाटे काले भाई दुआरे बिहान पिया जइह बाजारे जाए के बाटे काले भाई दुआरे 9 दिन बने के बा हम के पुजरिया 9 दिन बने के बा हम के पुजरिया ले राजा एगो माई के चुनरिया ले राजा एगो माई के चुनरिया ले पिया एगो माई के चुनरिया। मानवा में सारा धा हमार बाटे हो माई में बसल परान बाटे हो सुनी हम नहीं रूपा पहला 9 दिन नवरत भूपा जब पिया खाली 1-2 जब पिया खाली 1-2 ले पिया एगो माई के चुनरिया ले राजा एगो माई के चुनरिया ले पिया एगो माई के चुनरिया। पनावा कसैली लवंग लइहा हो माई के समानावा महंग लइहा हो बिया करे जत बानी तैयारी खाली ले ली कौन के गाड़ी हमनी पर खुश होई है सातो मैहरिया हमनी पर खुश होई है सातो मैहरिया ले आइहा पिया एगो माई के चुनरिया ले राजा एगो माई के चुनरिया ले पिया एगो माई के चुनरिया। रिकॉर्डिंग बाय जीके स्टूडियो कहलगांव।